जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म पुराना बारदाना के दाम बढ़िस, अब किसानन ला प्रति बोरा 25 रुपए मिलही, पहिले 18 रुपए रहिस कीमत। गृह मंत्री अमित शाह के उत्तर प्रदेश म दौरा जारी, आज करही सहारनपुर म रैली। पूर्व मुंबई पुलिस कमिश्नर परमबीर सिंह के खिलाफ जाति उत्पीड़न मामला म आज होही सुनवाई। छत्तीसगढ़ म राज्य कर्मचारी मन के बकाये वेतन के चौथा किस्त मिलही, अक्टूबर ले दिसंबर 2016 तक के होही भुगतान। भारतीय ओलंपिक संघ के चुनाव बर नामांकन आज होही जारी। सीरम संस्थान ह बूस्टर डोज के रूप म कोविशील्ड बर सरकार ले मंजूरी मांगिस। अमेरिका म ओमिक्रॉन वेरिएंट के दस्तक, सामने आइस पहला मामला। तीनों कृषि कानून ला रद्द करे वाले बिल म राष्ट्रपति कोविंद ह करिस हस्ताक्षर। बिरगांव रिसाली के मैदान तैयार, कांग्रेस ह बिरगांव और रिसाली नगर निगम म उम्मीदवार घोषित करिस। वाराणसी के ज्ञानवापी मस्जिद ला लेके अदालत म आज होही सुनवाई। अइसन ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना ना भूलो और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला जरूर दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।